सतगुरु का शब्द लेकर कोई नाम रटे, तिनका पलटे मन और देह। दरिया छाना नहीं रेवे ज्यूं बूं पर फूटा मेह। ओहो दरिया उपदेश उनको दीजिए, जिन घट प्रेम सधीर। ग्राहक आवे हींग का, तू क्यों दिखलावे हीर। एक राम को छोड़ के करे कोई आन की आस, वो नर यमपुर जाएगा, यूं सत भाखे रविदास। हे खड़ा सिपाही सतगुरु जी रे आगे, ए लड़ू टोप बगतरी पेरी, खड़ा सिपाही सतगुरु जी रे आगे। ए लड़ू टोप बगतरी पेरी, सत शब्दां की बेड़ी पकड़ी। ए किला लूट लिया घम घेरी, सत शब्दां की बेड़ी पकड़ी। ए किला लूटिया घम घेरी। ओ खड़ा सिपाही सतगुरु जी रे आगे। ओ न्याव कंवल से उठी मारी लेरी, ए सब लेरन की लेरी वो। न्याव कमल से उठी मारी लेरी, ये सब लेरन की लेरी वो। नव दरवाजा बंद कर राखो, ए गुप्त गंग बेवे घेरी। नव दरवाजा बंद कर राखो, हे गुप्त गंग बेवे घेरी। ओ खड़ा सिपाही सतगुरु जी रे आगे। ओ मायली मस्जिद माय डेरा वो दिराया, ए काया बणी है घम घेरी। मायली मस्जिद में डेरा दिराया, ये काया बणी है घम घेरी। आप घट हेर सकल घट हेर्या, ए भरम मार कर दिया ढेरी। आप घट हेर सकल घट हेर्या, ए भरम मार किया ढेरी। खड़ा सिपाही सतगुरु जी रे आगे, ए लड़ू टोप बगतरी पेरी, सत शब्दां री बेड़ी पकड़ी। हे किला लूटिया घम घेरी। ओ खड़ा सिपाही सतगुरु जी रे आगे। ओ सत सिमरण का सेल बनाया। छोड़्या काल दुश्मन बैरी। सत सिमरण रा सेल बणाया। ए मार्या काल दुश्मन बैरी, उलटा बाण गिगन जाय लागा। ए सूरत मोरचे जाय ठेरी, उलटे बाण गिगन जाय लागा। ए सूरत मोरचे जाय ठेरी, ओ घणा सिपाही सतगुरु जी रे आगे। ओ सिंह बकरी ने भेळा चराया, ए राव रंक एकण सेरी। सिंह बकरी ने भेळे चराया, ए राव रंक एकण सेरी। केवे रविदास डाम नहीं देवूं, ए बिना डोर चकरी फेरी। केवे रविदास डाम नहीं देवूं, ए बिना डोर चकरी फेरी। घणा सिपाही सतगुरु जी रे आगे। ए लड़ूं टोप बगतर री पेरी, सत शब्दां री सेल बणाया। सत शब्दां री बेड़ी पकड़ी। ए किला लूटिया गमगेरी। ओ घणा सिपाही सतगुरु जी रे आगे। बोलिए राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। रविदास जी महाराज फरमावे, घणा सिपाही सतगुरु जी के आगे, मैं तो लड़ूं टोप बगतर री पेरी। सत शब्दां की बेड़ी पकड़ी जणा मैं किला लूट लिया गमगेरी। भले मैं गुरु महाराज के सामने अतो सावधान हूं, कतो कि जे सिपाही लोग अपनी ड्यूटी के ऊपर सावधान रेवे, कोई बॉर्डर के ऊपर सैनिक सावधान करता रेवे, बे यां ग्यापल में थोड़ी रेवे। दुश्मन आवे तो बे फट जवाब देवे। सैनिक लोग अपनी ड्यूटी के ऊपर जियां वफादार रेवे, सावधान रेवे। मैं गुरु महाराज की शरणागति में तो सावधान रेवूं, जो वांके मुंडे हूं कोई शब्द निकले नी, वो शब्द मैं धारण कर लूं। जरा के न्याब कमल से उठी म्हारी लेरी, सब लेरन की लेरी। नौ दरवाजा बंद कर राखो, पछे गुप्त में गंग बेवे है गेरी। तो भाई, एक तो या फॉर्मेलिटी हूं वो नाम लेवान, एक कोई क्या करे ना भाई, वो न्याबी। फॉर्मेलिटी हूं लेवान नी, जको तो वो कणई कणई याद आवे। और बींको तो महत्व ही कोनी। पण जको एक तन मन हूं या लगन लाग्योड़ी वे, न्याबी हूं नाम निकले नी, बींको महत्व है। फेर के मांयली मस्जिद में डेरा दिराया, काया बणी है गमगेरी। एक तो दो वृत्ति, एक तो बाहिरिक और एक आंतरिक। बाहिर दृष्टि को भींतर आने, भींतर दृष्टि सूं ब्रह्म पहचाने, बाहिर भींतर एको सूझे, ये परमारथ कोई बिरला ही बूझे। यानी आपणी जठे सुरती बाहिरिक है नी, जठे आपां कांई करां, बारे होदां कि फलाणो दोषी है, वो गलत है, वो काम को कोनी, यानी दूजां का दोष है जका देखता रेवां। क्योंकि आपणे मन की वृत्ति जठे बारे घूमे जठे दूजां का दोष देख। इने आपां खुद के मायने इने उलट करां नी, झांकां नी, जरा आपणा दोष जके दिन दिखणा शुरू हो जाए नी, बी दिनों सुधार होणो शुरू हो जाए। बुरा जो देखण मैं चला, बुरा नहीं मिलिया कोई। अरे जब घट खोजा अपना, जणा मुझसे बुरा नहीं कोई। एक बार गुरु द्रोणाचार्य जी दुर्योधन ने बुलायो और बुलार के, भाई दुर्योधन, यां कर, इन नगरी के मायने चोखो आदमी होद लिया। दुर्योधन तो खुद गलत हो, खुद गलत हुए नी, जके ने पूरी जगत ही गलत ही लाग्या। अलग अलग बल्ब आवे नी हाले, कोई की लाल लाइट आवे, कोई की हरी, कोई की सफेद। तो आप लाइट की रोशनी तो सेम ही है, इंके जियान को वो पारो लगा दिए नी कलर आलो, बियान को चांदणो हो जाए। तो आपणे जियान को रंग चढ़्योड़ो होई नी, आ जगत आपां ने बियान की दीख। दुर्योधन पूरी नगरी के मायने फिर आयो और गुरु द्रोणाचार्य जी कने आर कियो, बापजी, ई नगरी में तो एक ही हुदरियोड़ो कोनी, हगळा ही गया बीत्या। द्रोणाचार्य जी के, इयां थोड़ी हुवे, अत्ते मोटे गांव में एक ही कोनी? बोले, ना, मने तो एक ही कोनी लागी। थोड़ो और घणो हुदरियोड़ो हूँ ना जरा मैं ही हूँ। गुरु द्रोणाचार्य जी अर्जुन ने, युधिष्ठिर जी ने बुलाया, बोले, थे जाओ भाई, तू जार देख र ई नगरी के मायने बिगड़ियोड़ो यानी गलत कुण है, जको तने गलत लागे नी, बिने तू म्हारे कने ल्या। युधिष्ठिर जी खुद हुदरियोड़ा, खुद सुधरियोड़ो वे नी, जणा बिने हगळा ही हुदरियोड़ा ही लागे। युधिष्ठिर जी पूरी नगरी के मायने घूमर आया, आर के बापजी, ई नगरी में कोई भी बिगड़ियोड़ो कोनी, हगळा ही हुदरियोड़ा है, थोड़ो घणो मैं हूं नी, मैं थोड़ो गलत हूं। अब घणा ही बे चोखा सुधरियोड़ा, पण खुद की गलती देखे नी जरा खुद ने एहसास हुवे। दूजा की गलतियां देखां नी जते अपनी गलती को एहसास कोनी, वो सुधार भी कोनी। जरा सारांश काढ़ियो। बोले भाई दुर्योधन गियो जरा बो तो कियो नगरी में हुदरियोड़ा कोनी। अरे युधिष्ठिर जी गया जरा कियो नगरी में बिगड़ियोड़ा कोनी। नगरी तो एक ही है, दो आदमी गया, दोनों अलग अलग भाव बताया। जणा कियो सारांश है, जियान की खुद की वृत्ति हुई, बियान की बिने जगत लाग। खुद चोखो है तो बीके लिए जगत चोखी है, और खुद बिगड़ियोड़ो है तो बीके लिए जगत ही बिगड़ियोड़ी। जरा महात्मा फरमावे, सत सिमरण का सेल बणाया, मारिया काळ दुश्मन बैरी। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार है जका दुश्मन है, शत्रु है जीव का। इण भवसागर में डुबाण आळा। ए शत्रु क्यों डरे? राम नाम रूपी सेल हाथ में लेवे नी जणा डरे, नी कोनी डरे। ए लारली ताकत कोनी डरे। नाम का सेल हुई जणा हुई। सत सिमरण का सेल बणाया, मारिया काळ दुश्मन बैरी। उल्टा बाण गिगन में जाई लागा, जणा भरम को मार कर दिया ढेरी। फेर फरमावे, सिंह बकरी ने भेळे चराया। बोले, शेर ने बकरी ने भेळे चराया। अब शेर बकरी तो भेळे एक लाग चरे कोनी। सिंह बकरी कुण है? सिंह है शब्द और बकरी है सुरती। ई सुरती ने शब्द के मायने लगावां नी, जरा पछे बो भले खेती को काम करी, चाहे कुछ भी करी, उठता बैठता जागता सोता बीकी लगन है जकी राम जी में ही रही। किसान आदमी वे नी, वो भले कठे ही बैठो रहे, चौमासे को टाइम, लावणी को टाइम हो, वो चाहे कठे ही बैठो रहे, अरे बादलो गाज्यो नी र बीकी सुरता खेत में जावे। चाहे वो बरात में गियोड़ो है, अरे बादलो गाजता ही बीकी सुरता खेत में जाए किसान। बी आ सुरती भी शब्द में लाग जावे। पछे वो बैठो रहे नी, जठे बीको भजन चालू रहे। सिंह बकरी ने भेळे चराया, राव रंक एकण सेरी। केवे रविदास मैं डाव नहीं देऊं, आ बिना डोर की चक्री फेरी। बिना डोर की चक्री को मतलब कांई है? डोरी वाली चक्री, यानी जीभ राम राम करे। एक तो करां आपां राम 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 राम, लगन लाग जावे नी, पछे बिने जीभ राम राम की जरूरत ही कोनी, क्योंकि बीकी तो लगन एनी टाइम लागी। और जके की लगन लाग्योड़ी है, बिने जीभ नाम लेने की जरूरत ही कोनी, बीको सुमरण तो चालू है। लिव लागी है परब्रह्म से रति न खंडे तार, रामानंद आनंद में गुरु गोविंद आधार। ई वास्ते महात्मा के, खड़ा सिपाही सतगुरु जी के आगे, लड़ूं टोप वक्त री पेरी। अरे सत शब्दां की बेड़ी पकड़ी, किला लूट लिया गम गहरी। बळीराम जी महाराज की जय हो।